ओए, उल्टा। हाँ भाई। घणा बड्डा दादा हो गया के? ना, के बात होगी? उस दिन तू मेरा काम तै नाट गया, 10 माणस बाहर तै आ रे थे, तन्ने मेरी बेइज्जती करवा दी। संदीप भाई, आपके काम नै मैं कद्दे कोना नाट्या, पर थाम उस दिन ठेके भेजो थे, ज्यां तै नाट गया मैं। ठेके पे भेजूं था, किते हत्थां पे कोनी भेजूं था तन्ने कटवाण खातर। भाई संदीप, वा बात कोनी, आपनै बेरा है, ना मैं पींदा ना मैं खांदा। तू तो नाट गया, वा ना बोले तेरी इतनी चाल है के, बाद में उनने मेरी बेइज्जती करी है। ठीक सै भाई, और किमे काम हो तो बता दिए। घणा कर रहा गया के? भाई, हाथ छोड़ पहले तो, बकवास ना करे। एक तो आराम तै बात कर ले, तन्ने न्यू बेरा ना म्हारा गाम में कितना एक दबदबा है। मैं तो आराम तै बात करूँ हूँ, छो में तै आ रहा है। ठाडू ना बोले, सर पै का आवाज नहीं। लिमिट में रह लिए, नहीं इतने जत्थों मारूंगा, समझ में नहीं आवेगी क्या है। भाई, किमे कोनी करां, तू रहण दे। तेरा मैं ही मारूंगा पट्टा पट, को छुटानिया कोनी पावा गाल में। तेरा जाथर तो देख ले। मेरा जाथर पर ना जा, तन्ने न्यू बेरा ना मेरे पाछे कितने के बालक सैं, तन्ने चुग ले जाएंगे। ये गीदड़ धमकी ना देवे, ये बालक सब पे हैं। मैं भाईचारे का लिहाज कर रहा था, तेरे जमा ए शर्म कोनी, और तेरे बहू ने वो कर लिए जा। अच्छा, अक्कड़ पड़ा के तू? बकवास करे, कोनी मानदा। हाथ क्यूं उठाया तन्ने? मैं जीते भी मार दूंगा, बता दी है। तेरे किमे बस की कोनी, चले जा, नाश हो जाएगा। अरे तू डगर जा। मैं दूर ही खड़ा हूँ, बता के करेगा? ले आइए तेरे बालकां ने, जब मेरे बालक आंगे पैंट में मुत्तेंगे। तू ले आइए, मन्ने तो कही कोनी लेण की। आ गया प्रतीक? हाँ भाभी, आ गया। चाय बना रखी, ले आऊं? ले आओ। ले, बनाए राखी थी, इतने में आ गया तू। अब घणी है तो। किते ना घणी, पी ले। पर तू इसने, नू बता, घणा बड्डा हो रहा है तू? क्या हो गया भाई? क्या हो गया? उस संदीप की क्यों मारी तने? के भाई, वो बकवास करे था, अर हाथ भी पहले उसने ठाया था। वो बकवास करे था, वो किस की मैंने कहा है? भाई, मैं क्यों मारूंगा? मेरा के सिर फिरा है? मेरे तो एक बात समझ ना आंदी, तेरा उसके गेल ताल्लुकात के है? ना तेरे गेल पढ़ता, ना तेरा कोई और मतलब। मतलब तो यो हो भाई, मैं उसका काम नै नाट गया था, ज्यादा बकवास करी उसने। के काम कह दी उसने और तू नाट गया? भाई, एक दिन वो ड्रेन में बैठे दारू पीऊं थे, अर नू बोले दारू ल्या दे, अर मैं नाट गया। अरे सारी बातां नै छोड़, तू के यां तै कर रहा था ड्रेन पे? बाबू, मैं सुमित गेल उनके खेत में गया था, जिब मिल गया मैं उड़े। अच्छा, अपने खेत में भेजां, जिब तो तेरे पां टूट जा हैं, और दो कोस पूछ गया तू। फिर बाबू चला गया उसके गेली न्यू हांडण। अच्छा, हांडण खातर तू खेत पाया तने? पढ़ाई क्या तेरे पे करी कोन जा? तो के बात होगी? सारी कमी इसमें काढण लाग रे। अगले की के किमे गलती ना होगी? अरे यो पागल थोड़ी है जो आगे तै उसने छेड़ेगा। हाँ, दुनिया पागल हो रही है जो इसने छेड़ा है। फालतू बोले जाएगी हमेशा, मेरे ले जाएगी। मेरी बात सुन ले, आज के बाद कोई शिकायत आई ना, साला का देख लिए, नाम कटवा के अड़े घर बिठा दूंगा, फिर जाइए अपने काम पे। ना भाई, ठीक सै, आगे ध्यान रखूंगा मैं। तेरे जिद्दी हो रही थी, पढ़ाऊंगा मेरे भाई ने। मन्ने बेरा था काम का कोनी हो, लंगवाड़े में हांडे है। बाबू, नौकरी लागता रहेगा बाद में, तो बताओ था रिश्ता कर लेन बात। रिश्ता करना पड़ेगा, जिद्दे इसका मूंछ गलेगी। कोई नहीं, इबे भी कमा के खवा रहा हूँ, आगे कमा लूंगा। कै साल कमा के खुआओगा इसने? तो रिश्ता वाली बात कर बाबू, देखी जाएगी मैं। रिश्ता वाली तो कर लूंगा, किमे काम धंधा देख ले इसका, कोनी पढ़े हो। करूंगा बात भाभी। बिगड़ के तिगड़ गए हो। ओहो, इब आड़ै आके क्यों बैठ गया? चल घरां, तेरा भाई बुलावे है। मैं को जांदा भाभी। क्यों ना जाता? क्यों का के मतलब है? भाई का तो मेरे नाम की आग लाग रही है 24 घंटे। कुकर इसने गलत साबित कर दूं, कुकर मारूं, कुकर छो में आ जाऊं इस पे। पागल हो रहा है के तू? तेरा भाई है और तन्ने गलत साबित क्यों करेगा? तन्ने समझावे तो था। यो समझाना था, मेरी गलती भी कोन थी, अर बैठ देन रैपटा मारया। तो उसने तेरी चिंता है, जबे तो धमकावे है, और बड्डे आले फर्ज तो निभावेगा। जे एक थप्पड़ मार भी दिया तो के फर्क पड़ गया तेरे? किमे चिंता कोनी भाभी, बस लोग दिखावा करे भाई। यो तो तेरा बहम है। और देख, जो म्हारे ते प्यार करया करे ना, वो म्हारे मार भी दे, हमने समझा भी दे। और इस बात ने तू खुद अपनी बुद्धि में बाड़ेगा, मेरे तो नू समझ में ना आती। तो एक आधी बार नू भी दिखणी चाहिए भाई ना, किसी गलती कोनी, इसने नहीं कहूँ। सनी तो ही पूछ सके था, अक के बात सै के नहीं, ना सीधा आंधी मेरे बैठ बैठ मारण लग गया। कोई बात ना, तेरे पे जोर चाले उनका, अर वे तो बाहर आले हैं, उनने के कहेगा? तू ए समझ के रह लिया कर, जरूरी है तने इसे इसे पंगे लेणे, मरण दे उसने। समझ रहा हूँ भाभी, मैं तो कितनी समझूं। ठीक सै, इबे ना यो मुंह बना के आड़े मत बैठे, ठीक? तेरे एक थप्पड़ मारा ना तेरे भाई ने, उसका दर्द उसके भी होवे है। मन्ने बेरा भाभी, तू भाई के ब्याही आ रही ना, जद कहवे सारी बात। अच्छा, फिर ब्याही आ रही तो के मैं उनका गलती में भी साथ देऊंगी? और के? तू ना समझता तेरे भाई ने, भले मैं काल आई हूँ, पर बहुत बढ़िया ढाल समझू हूँ। ठीक सै भाभी। चाल इब घरां, अर अपने भाई तै नाराज होण की तो ना कोशिश ए मत करया कर, अर ना सोच्या कर। तेरे भाई का बहुत दुख होवे है जब तू मुंह बना के कदे प्लाट में बैठ जा अर कदे मंदिर में जाके बैठ जा है। फिर मेरे तो कोन कहंदा भाई कदे भी। तो फिर जो प्यार करया करे ना, वो कदे भी दिखाया ना करे, हमने खुद महसूस होना चाहिए। सारी झूठ बोला भाभी तू, मन्ने बेरा है। अच्छा, ये मन्ने इतनी बता दी, तेरे जब भी ना समझ में आती। इब तेरा भाई न्यारी अपनी जुबान तै कहोगा, जब समझ में आओगी। कदे तो कहो माणस, अक सारी हाण नू है, अक दूसरे के कहण तै। मेरे यकीन कोन होंदा भाभी। कोई ना यकीन होता ना, तो तेरा तो सारी जिंदगी यकीन भी ना होवे। इब नू बता, अपना सर फोड़ लूं, जब यकीन होगा मेरी बातां पे। ठीक सै तो। चाल इब रोटी खा ले, तेरे भाई ने भी रोटी ना खाई है। चाल। बातचीत तो अपनी पहला हो रही थी, फिर नू सोचां थे प्रतीक की पढ़ाई पूरी हो जा है अर नौकरी लग जा है, फिर अक्षय नू बोल्या मेरी कंपनी में लगवा दूंगा, प्राइवेट कंपनियां भी अच्छा काम सै, बढ़िया कमाई है, ये ब्याह करे लिया। हाँ। फिर हम के टाल मटोल करां जी, हम तो पहला भी राजी थे, अर इब भी राजी हाँ। देख्या भाळा परिवार सै, नहीं? और के जी, हम भी बाट देखां थे, अक कद आओ आप रिश्ता लेकर ने। इसा परिवार कित मिले? अर छोरी की पढ़ाई तो पूरी होगी, इब तो हाथ पीले करने ही सैं जी उसके। या तो सही जी, अर सुथरा देख के छोरे नै रोक द्यो। ठीक सै। अर नैना कड़ै जा रही है, मैं भी रोक दूं? नैना तो ब्याह में जा रही है जी, अर आपकी भी खामखा हांड होवे, जब आप फोन ना करो इधर, हम तो इमरजेंसी भाजे आए सैं। अच्छा, ब्याह में जा रहे थे? हाँ। और के जी? 3-4 दिन का काम और था उड़ै। आपके मारे आणा पड़्या हमने तो, मखा मेहमान आवे हैं, इब जावांगे उल्टे। कोई बात ना जी, यो काम तो करणा ही था। के मैं चाय पाणी बणा ले? हाँ, ठीक सै, ल्याऊं बणा के ने। बैठो जी आप। चलो जी, रोक राकी तो हो जाएंगी, ब्याह करांगे 6 महीने पाछे, इतना म्हारा भी अच्छा हो जाएगा और आप भी अपना काम संभाल लोगे। कोई बात कोन्या, 6 महीने बाद कर लियो, चाहे साल भर के बाद, म्हारी छोरी आपके घर की बहू बणेगी। चलो जी, नू है जी, दोनों छोरे ब्याह दूंगा, मेरा भार सा उतर जाएगा, बराबर के हो जाएंगे दोनों भाई। हाँ, जिम्मेदारी सै जी, या तो निभाणी तो पड़ेगी। और सुनाओ, आपका काम कुम ठीक चल रहा है? हो रहा है गुजारा। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले। भाभी, रोटी खाते शायद नहीं, भूख लग रही है। क्या की सब्जी बनाई है? के बात, सारा दिन तो बाहर हांडे जा, रोटियां के टाइम पे तने बड़ा घर दिख जा है। फिर भूख लागे जिब तो घर की याद आवे है। अच्छा। नू बताओ, सब्जी क्या की बनाई है? आलू गोभी बनाई है। ओहो भाभी, मजा आ जाएगा। चल तावली घाल दे। इब तो तू आपे जाके खा ले, इब तो मैं डांगरां की छानी बेऊंगी। ना भाभी, नू मजा कोनी आवे। तै घाल के देगी ना, जिबे स्वाद लागे रोटी मन्ने तो। डट जा, आ लेण दे तेरी बहू ने, फेर तो मेरे हाथ का पाणी भी स्वाद ना लागे तने। मैं ब्याह भी कोन कराऊं भाभी। तू के ना ब्याह करवावे? बाबू ने तो तेरा रिश्ता भी कर दिया, और एक दो दिन में ना इब तने देखण आवेंगे और पक्का ही कर जावेंगे। नू क्यूकर कर दिया, मेरे तै बिना ही पूछे। बिना ही पूछे होया करे, ये काम तो बड्डे के होया करे, बालकां ने कौन पूछा करे? भाभी, नू किसमें हंस के बांधोगे? मन्ने दिखाओ तो कम तै कम। पागल हो रहा है के? और बाबू नुए थोड़ी किते रिश्ता कर देगा। बाबू देखभाळ कै आया है और सारी जांच पड़ताल कर ली, छोरी बहुत सुथरी बतावे है। मैं कोन करूँ नू रिश्ता रास्ता। क्यों कोनी करे? ब्याह तो करना ही है, आज नहीं तो कल। कद लग भाभी के पल्लू कै बंध्या रहोगा? ठीक सै भाभी, जो इन्हें करना है ना, वो कर लेंगे, पर मैं ब्याह जब करूंगा, जब छोरी तै मिल लूंगा। हाँ, तो मिल लिए छोरी तै, के कोई नाटै है? पर देख, बाबू की सोच तो पुराणी है, बाबू तो मिलवावे कोनी मेरे हिसाब तै, पर मैं बाबू तै ना छोरी का नंबर ले लूंगी, और वा कॉलेज में जाया करे, तू उड़े मिल आइए उससे बात करके। दे देगा बाबू नंबर? दे क्यों ना देगा, मेरे तै तो दे ही देगा, कह दूंगी अक बात करूंगी। मांग लूंगी नहीं भाभी, मांग ले, जल्दी जल्दी मन्ने जाणा उसतै मिलण। ओहो, इब लग तो ब्याह करण की नाटै था, इब तेरे मिलण का भी तगाजा हो गया। तकाजा मिलण का कोनी भाभी, जै एंड बैंड पाई तो जिंदगी कोनी खराब हो जाएगी? रहण दे एंड बैंड, अपणी या भाषा ना कम यूज करया कर दूसरे के आगे, समझ गया? बाबू तै नंबर लेके दे दूंगी, चल्या जाइए मिलण। अर मैं एक बात और बताऊं हूँ, जब मेरे छोरी पसंद नहीं आई ना, तो चाहे तै जोर लगा लिए, चाहे बाबू जोर लगा ले, अर चाहे भाई, मैं ब्याह कोनी करूँ। तेरे तै तो सुथरी ए है, तेरे ना पसंद हो जा, इसा तो होए कोनी सकता। हाँ, अगर वा नाट जा तो बात अलग है। वो तो मैं देखूंगा जिब बेरा पाटेगा। अर जब वा नाटगी तो फिर के कर लेगा? मैं तो राजी हूँ, नाट जाएगी तो। जाके काम कर ले, जा रोटी खा ले। घाल दे, नी मैं कोनी खाऊं। खा ले बेटा, इतने बहू ना आती इतने मेरे हाथ की। अरे क्यों इतनी तावळ करण लाग रहा? बस मैं आण लाग रहा हूँ। कित तै लेणा, तू नू बता। ठीक सै। भाई साहब, राम राम। राम राम भाई, के ज्ञान? ठीक हूँ भाई जी। सुणा, किस तरह आणे हुए? एक काम आया था मैं। बता भाई, के काम है संदीप? के मदद कर सकां तेरी? मन्नै मदद की जरूरत कोनी भाई साहब, आपका घर का बारा में बात करनी थी कोई। म्हारा घर का बारा में बात करनी है? बता, के बात सै? अपणा बेबे पढ़ाई पढ़ूई करण जा रहे कॉलेज में बाहर। हाँ, सीबीएलयू में पढ़ै है, के हो गया? देख भाई जी, गुस्सा ना आइयो, बात तो मैं बता दूंगा। अरे तू बात बता। वो प्रतीक हनुमान वाला छोरा अर अपणा या गुड़िया है, मन्नै पार्क में भी बैठे देखे थे, अर फेर मोटरसाइकिल पे भी, थोड़ा सा अजीब सा लग गया मन्नै। संदीप, के कहण लाग रहा, तन्नै बेरा है? भाई, अपणा घर सै ना, जब आया हूँ कहणे, नी मेरे क्या आंट थी, इसी इज्जत तेरी, इसी इज्जत मेरी। भाई, मन्नै तो यकीन होंदा कोनी तेरी बात पे, म्हारी भाण इसी तो कोनी। यकीन तो मन्नै भी कोनी होया था भाई साहब, मन्नै यार दोस्त पे बूझी, उन्नै बताई या तो केपी आली बाहण सै। संदीप, किसे यार दोस्त की कही बात पे यकीन नहीं करया करें, नुकसान हो जाया करे, नहीं तन्नै बेरा है। बेरा तो है भाई, यकीन भी आपका हो जाएगा। देखो। ठीक सै, मैं बात करूँगा इसतै। अरे एक काम करिए। हाँ। इस फोटो नै भी डिलीट मार दे। ले भाई जी। अर किसे आगे जिक्रा ना करिए, ठीक सै? भाई, कित्ते जिक्रा कोनी करूँ, ठीक सै? मेरे ऊपर तू विश्वास राख। इसी बाण तेरी, इसी बाण मेरी। बाकी थोड़ा सा ना गौर कर छोरी पे। ना, ना, धन्यवाद भाई। मैं यो अग्रवाल लिख रहा है, कॉलेज के सारे खाली प्लाट पड़्या है यार, उरे खड़्या हूँ। अच्छा, दिख गए। हो न्यू प्यार तै मेरी तरफ ना देखे, प्यार हो जावेगा। आप प्रतीक? हाँ। मेरा नंबर किस पे लिया? तेरे पापा पे। मेरे पापा पे? हाँ। दे दिया उनने नंबर? मेरी भाभी ने लिया था। अच्छा, तो बताओ, के काम था? न्यू अच्छा कोनी लागे ना कॉलेज तै बाहर आणा। यार, तू कॉलेज में पढ़े है, स्कूल में होया करे ये चीज तो। अब घणी देर बाहर कोनी जाणा। अर वो अपणा रिश्ता हो रहा है, तो मिलणा जरूरी था। तन्नै मैं पसंद आऊँ, मन्नै तू पसंद आवे, जिबे शादी होगी अपणी। हाँ, ठीक है, बताओ फिर। बताणा तो के है, मन्नै तो आप पहली नजर में पसंद आ गए थे। छोड़ सारी बातां नै, आपनै मैं पसंद हूँ? देखो जी, पसंद की तो बात इसी है, घरक्यां ने रिश्ता कर राख्या है, जै पसंद ना भी होगे तो भी ब्याह करणा ही पड़ेगा, अर जै हो तो भी करणा है, तो कोई फायदा है कोनी। पर थारे तै मैं एक बात बता दूं, आज तो मैं कॉलेज के बाहर आ गई हूँ, आगे तै ना आऊँ, मन्नै ये सब चीज पसंद ना है। कोई बात कोनी, आगे तै मैं भी कोनी बुलाऊँ तन्नै, मन्नै एक बार मिलणा था, वो मिल लिए। अर एक बात बताओ, मैं फोन कर सकूँ आप धोरै? ना, ना, घरक्यां ने बस मेरे तै फोन काम चलाण तै रख्या है कि मैं कॉलेज में आ जाऊं अर चली जाऊं। मन्नै फालतू मतलब ना है, ना मैं फोन इतना यूज करया करूं। देख ले यार, कॉलेज में हो जिब कर लिए बात। ना, इब तो जो कुछ भी होगा, शादी के बाद है। ठीक है, तो मैं भी कह दूंगा घरक्यां नै, जो थारा मन करे वो कर ल्यो, मन्नै पसंद है लड़की। आ गया, मन को था, भूख लाग रही थी, रोटी खा लिया। तो मैं तो थारी बाट देखूं थी, रोटी तो बना रखी है। हेलो। हेलो। कौन सा बोलो भाई? केपी बोलूँ था, ठेकेदार। केपी, हाँ, बोलो भाई साहब। तेरा भाई कित सै? मेरा भाई? हाँ। मैं अक्षय बोलूँ, आपने कित फोन मिलाया है? तेरा धोरै मिला है, तेरा भाई कित सै प्रतीक? मेरा भाई तो, कड़ा प्रतीक? वो तो काम जा रहा है कुछ। कित जा रहा है? बताओ, के काम हो गया, मन्नै बता दो। उसनै कह दिए, सांझ तै पहले मिल लेगा मेरे तै। तो बता तो दो, काम के हो गया? काम तो तू उससे तो पूछ लिए। तो मन्नै बता तो दो भाई साहब, आपका तो उसके लिए कोई लागा देगा भी कोनी, आपने क्यों बात करनी यार, क्यां तै बुलाओ हो? तेरे तक समझा दी ना एक बार, जब मैं मिलण में आ गया ना, तो दिक्कत बन जाएगी फिर। उसनै कह दिए मिल लेगा। चलो मिल लेगा, कोई बात नहीं, फिर आप खड़ा हो, मैं आऊँगा उधर है। मैं तो अड्डे पै खड़ा हूँ, आ जा। आऊँ हूँ। सुना है, मैं एक बार जाके आऊँ अड्डे पे। के बात होगी? और किसका फोन था? कौन पूछा था प्रतीक के बारे में? या ए तो टेंशन हो रही है, ये तो माणस ए थोड़े अलग ढाल के हैं। प्रतीक के के मैटर हो गया, पहले उसने भेज दे। मेरा हो रही बिना बात की भड़क है, रोटी मैं आके खाऊंगा। तो बात तो सुन के जा, नू तो बता दो बात के है मेरा। अरे रुक जा, मन्ने कोनी बेरा यार, उल्टी बात करना नहीं। हेलो। हाँ भाई। कित सै तू? कॉलेज में आण लग रहा हूँ। कौन सा रास्ता पता है? सीधा बापड़ा रोड पर है। तो एक काम कर, अपने खेत वाला जो कच्चा रास्ता है ना, उसका अंदाजा घर ना आ जाइए सीधा। के बात होगी भाई? अरे तेरे देखा ही उतना सुन लेना, घर ना आ जाइए सीधा। ठीक सै, आऊँ हूँ। भाई करके खा ले, लेके दे दे। केपी, छोड़ दे ना यार, चल घर तै ठा के ल्यावांगे, हैं? रहण दे सुनील, गाम का काम है, समझ। अरे रहणा के होता मेरे यार? बुला राख्या वो साला भाई। घर में घुस के मारण का न्यारा फायदा हो सै। भाई साहब, के बात होगी, बताओगे एक बार? बात तो घणी बड़ी हो रही है अक्षय। रिश्ते के बताणी होती, उसने ठा के ल्यावां साले ने, उसने बतावांगे। तुम म्हारे ती बता दो, हम भी तो किमे आ रहे होंगे अड़े। वो मेरी भाण ने अपनी बातां में फंसा रहा है। केपी भाई, इसी बात तो कोनी पावे, म्हारा प्रतीक इसा तो कोनी। संदीप, वो फोटो दिखाई सै ना, रिसाइकल बिन में पाओगा, डिलीट कर दिया था तने। तो भाई साहब, ये तो बाइक का फोटो है, क्यों लिफ्ट मांग ली और गांव की छोरी है, बिठा लियो। बकवास ना करे, कोई तो समझा लिए। सुन। नहीं काट के दाब देंगे। इस बात ना छोड़, पार्क में, गोलगप्पे वाली रेहड़ी पे, बस स्टैंड पे, तो फिर आध घंटा पहले खड़ा रहा है अड्डा पे। तो संदीप, इसमें एकली उसकी गलती होगी, इसकी भाण की भी तो है। ओ, घणा सिफारशीपणे की जरूरत नहीं है। टाट पे चार रूंग बज रहे हैं, मार मार थपेड़ ये और उड़ा देंगे। कोई बात ना केपी, उस पर गलती मनवा देंगे, लेकिन माणस कट्ठे करने की क्या जरूरत थी? उसने आड़ै बुला ले अक्षय, भलाई इस्से में है। मैं सोचूं गाम का काम सै, बदनामी नहीं हो जा। देखो भाई साहब, मानू हूँ, यो ही बताण लग रहा यार, फोटो भी है, गलती तो उसने करे रखी है, पर ये फायदा भी के है? मैं तेरे पैर पकड़ूं भाई, देख, कोई बात कोनी, आज के बाद है ना, तन्ने वो कदे आगे पीछे भी नहीं दिखेगा, मैं समझा दूंगा ढंग तै। जब दिख गया ना, तो घर ना साबत नहीं पूछेगा अब की बार। भाई, कहण लाग रहा हूँ मैं, आप अकेला पड़े हो, उतनी इलाज कर लो, कोनी पाऊँ, ढंग तै समझा दूंगा। ठीक सै, कोई बात नहीं। कान्ना में तो काढ दी उसके या बात। काढ दूंगा, उसने किमे मत कहियो। पहली अर आखिरी गलती होनी चाहिए उसकी या। आखिरी ए है, दोबारा कोनी होई इसी हरकत। जागा तो गली में भी दिख गया ना, तो जान तो जागा ही पड़ी, हिसाब ला लियो। ठीक है भाई साहब। आ जाओ। ठीक सै बाबू, थमने जरा रिश्ता कर दिया ना, मैं उड़े ब्याह करूँगा। हम दोनों भाई आप तै न्यारे थोड़ी हाँ। अरे माँ बाप औलाद खातर गलत कोनी सोच्या करे। सही कहो बाबू, या बात तो। और बता। अबे, के हो गया भाई? मारण के हाथ लाग रहा है? ठीक है, क्या हो गया? हैं? अरे बेशरम है, गाम की छोरी क्यों आ रहा है? बोल बे। तो भाई बात तो बता दे के है। तन्ने कोनी बेरा? केपी आली बढ़ गई, गलत सै यो। अरे, जान तै मारूंगा इसने तो। अरे, रुक जा यार। रुक जा बाबू। मैं छोड़ूं कोनी रे। ये कारनामे करेगा के तू? बाबू, छोड़। अरे, तन्ने तेरे बाप की पगड़ी का कोई ख्याल कोनी? भाई, वो झूठ बोलते पाऊंगे। इसने मेरे कानी करना है, इधर होगी ना। बाबू, रुक जा। रुक जा तै। अरे, तन्ने बेरा है, आज के बीती है इनके दिल पे, तन्ने नू बेरा पाट्या है, गाम की गाम में डूब रहा तू। पागल हो रहे होगे थम, बाहर का कोई भी चुप हो जा। पागल हो रहे हैं, पागल तो यो हो रहा है। अक्षय, शांत हो जा। शांत हो जावां? किते उठण बैठण जोगा कोनी छोड़ा यो हमने। और बात सुन ले, आज पाछे उसका लवा दवा दिख गया ना, काट के दाब देंगे। ठीक सै भाई। अरे मन्ने इलाज कर लेण दे डिम्पल एक बार इसका। रहने दे बाबू, हो रहा इलाज। बैठ जाओ तुम। शर्म है एक नंबर का। मार दे रे इसने, बाट देखा थे इसकी। सर, तू मार दे इसने। कोनी मारा जांदा। कम भाई हो गया छोटा। नू सोचूंगा मेरे एक ए छोरा था। ताऊ, ये कारनामे करेगा के यो? ताऊ, इसकी नाड़ झुक गई उड़ै, पैरां में पड़ना पड़ा इसने। अरे मैं कुकर नजर मिलाऊंगा गाम की गाम में। कोई ना, इब तो गलती माने हम। अरे ठीक सै, इसने कह दिया, पर काम तै काम रखे, उनका भरोसा भी कोना। कल एकला मिल गया फिर। किमे कोनी कह अक्षय। मेरा फंसण दे, इसके हड्डा नहीं तोड़ूंगा। बैठ जा ताऊ तै, शांत हो जा। धोरै बैठ के इतना मीठा मीठा बोल रहा है यो, और ये कारनामे करे। कोई बात ना, गलती थी इसकी, समझा दिया इब, आगे कोनी करेगा। अरे बेशरम, मैं तो तेरी मेर ले ले छक ली, अर तू ये भी खड्डे खोदण लाग रहा था। मन्ने तो आज बेरा लाग गया, तन्ने शर्म नहीं आई गाम की गाम में? गलती होगी भाभी। इसने तो गलती क्या है? जब गाम आळां ने बेरा लाग गया तो कितनी बड़ी बेइज्जती है बाबू की, या बात ना सोची तन्ने? भाभी, कोनी समझ में आई मेरे। या ए तो गलती है तेरी, बेरा ना तू कद बातां ने समझण की कोशिश करेगा। इब तू बालक कोनी रह रहा, नू देख रिश्ता कर दिया तेरा घरक्यां ने, और जे कल ने उनने भी इस बात का बेरा लग गया ना तो कोई ब्याह भी नहीं करेगा तेरी गेल। ठीक सै भाभी, आगे ध्यान रखूंगा मैं, कोनी करूँ ऐसा काम। इब बाबू तै मन्ने कहनी पड़ेगी, अक जल्दी सी ब्याह कर दियो इसका, जब सुधरेगा यो। भाभी, ब्याह ने के मैं नाटूं हूँ, और जिस दिन तै नैना तै मिल्या हूँ ना मैं, मन्ने तो वा छोरी ब्लॉक कर राखी है। इब ब्लॉक करी है ना, उसके घरक्यां ने थोड़ी बेरा इस बात का, और तन्ने आच्छा भला बेरा है, अक उसके घर के गाम के ठेकेदार हैं, दारू का काम धंधा उनका। किसे दिन पी के जब तू आंखां आगे आ गया ना, तो के बेरा कित की रंजिश कित काढ़ लेंगे। ठीक सै भाभी, ध्यान रखूंगा मैं। तू के ध्यान रखेगा? फिर तन्ने तेरा भाई भूंडा लागे जे किमे कहवे तो। तेरा भाई भी साचा ए धमकावे तन्ने, वो भी गलत कोन्या। आज लग तो मैं उसे ने गलत समझा करती, अक सारी हाण तेरे पाछे लाग्या रहे, इतना भी अच्छा ना होता। पर इब तू ए गलत हो तो उसने के कह दूं मैं? तो भाभी, गलती हो जा तो बैठ के समझाना चाहिए, भाई तो सीधे मारण लाग जा है। फिर देख्या कोनी इब। एक बात बता, तेरे मार का असर ना पड़ता, बात लाग जाएंगी तेरे। प्यार तै तन्ने बिठा के समझावे, जब समझ जा तू। मन्ने समझा लिया 10 बार तो तू प्यार तै। तो फिर कह तो दी मन्ने होगी गलती, आगे कोनी करूँ। होगी गलती, कोई ना, आगे की आगे देखी जागी। चाल भीतर। लेगा, खुद की गलती होगी, कदे मुंह बना के प्लाट में बैठ जाएगा, कदे किते बैठ जाएगा। अपनी गलती तो तन्ने कदे दिखती ए कोनी। भाई घर ने है के? भीतरे है, चाल, तन्ने के खावे ही वो। ना, फिर मैं थोड़ी देर पाछा आऊंगा, के बेरा इब भी छो में हो, तसल्ली है। ठीक सै, किते जाण की जरूरत नहीं है इब, कदे लिकड़ ले किंघे नो। ठीक सै, किते कोन जाऊँ, मैं आऊँ थोड़ी देर में। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना, लोड़ जिनाई मांग ले, वाधू लोची ना। हेलो, तू पागल हो रहा है के? बार बार मैं फोन करण लाग रहा। तन्ने नू नी बेरा आज मैं घर नहीं हूँ। अरे तो मन्ने भी कोई जरूरी बात करनी थी, ज्यांतै मिलाया सै। तो इसी के बात होगी? ले पहले मन्ने बात ए बता दे। आज मेरे सगाई आले आए थे और मेरा रिश्ता पक्का कर गए। के? तेरा दिमाग तो ठीक है ना? तन्ने मेरे तै वादा करया था कि मैं तेरे गेल ब्याह करूंगा, अर तन्ने सगाई कर ली। देख नैना, मेरी मजबूरी है, समझण की कोशिश कर। मन्ने कुछ ना समझणा, जब ब्याह करूंगी ना तो तेरी गेले करूंगी, मैं ही ब्याहूं हूँ। तू पागल हो रही है के? मैं तेरे घर ना आके इब्बे तमाशे कर दूंगी और सब ने बताऊंगी कि मैं तेरे ते प्यार करूं हूँ। अपणा रिश्ता इतणा ए था, समझण की कोशिश करया कर। तू मन्ने भूल जा अर मैं तन्ने भूल गया। सुण तो ले, ना भूल सकती मैं तन्ने। हेलो, हेलो। आए छोरी, के हो रहा है तेरे? कुछ ना माँ। फिर रोण क्यां तै लाग रही है? क्या बात होगी? रोती कोनी, पैर फिसल गया था। पागल ना बणाओ मन्ने, माँ हूँ तेरी, अर सब क्यां का ज्ञान है। फोन पर किस तै बात कर रही थी, इसी ठाडू ठाडू बोल रही थी? फोन कोनी आ रहा था। तो बावली हो रही है के? आपे आप भोंकै थी तू, हाँ? रोण लग रही, चल मन्ने बतांदी कोना। चल तू भीतर ना चाल, चाल, चल। तन्ने काट के दाब दूंगी, जो सांस भी काढ़े तो। सुणै है के? सड़ दे सी और ने। के बात हो? अरे, या क्या रोण लग रही है? या रोवै है म्हारे अगले पाछले ने, कटवावैगी नाक या। एक काम करे, उन अगले ने कह के ने अर ब्याह की तैयारी कर ले, इसकी रांद काट दे, ना अपनी बेइज्जती करवावैगी या छोरी। पहले बात बताओगी, के बात सै? या तो के बतावैगी, मैं बताऊंगी, इसने बता दी मेरे ती तो सारी बात। किसे छोरा तै प्यार करै है अर इसने तो भाजण का प्लान बणा रखा है छोरी ने। हाय, के कहण लग रही तेरी माँ? हैं? न्यू ए पैदा करी थी, ये दिन दिखाण खातर? और के? हैं? शर्म नहीं आती तेरे? म्हारे तो पार कोनी पड़ै, मन्ने जो कही है ना, उस बात पर ध्यान दे ले। के कहूँ अगला तो है, कितने दिन का टाइम देके जा रहे हैं? 6 महीने का। कोई बात कोनी, कोई ना कोई बहाना लगा ले। 6 महीने में तो या जमा नाक कटवा देगी म्हारी, गाम राम में बोलण जोगे ना छोड़ै। के बहाना लगाओगी तू? अर के कहोगी उनने, हैं? सुणा। अक या गलत चाल रही है। इसी इसी बातां का ना बेरा लाग्या करे दूसरे ने, पर न्यू है कोई ना कोई तो फंड करणा पड़ेगा। न्यू कोनी पार पड़े इसकी आड़े, न्यू तो मर जावांगे हम। अर म्हारे तै तो या आपां ने जेळ करवा देगी दोनों जणे बीरां ने। या मर जाएगी, आपां जेळ में पड़े रहेंगे। मन्ने नहीं बेरा था मेरी औलाद इसी लिकड़ आओगी। आज तो इसका घर तै बाहर लिकड़ना बंद, कमरे में बंद कर दिया, कमरे में रोटी दी इसने। सही सै, इसे लायक सै या। मर ले भीतर। तू तो बात करे एक बार, भीतर के मर ले, इसको मेरा जी तो ऐसा करे, इसको धर दे इसकी नाड़े पर फरसा, कर दूं कत्ल इसका। फोन मिला उनके धोरे। ओरे न्यू ना, अक बिना मरे कोन डटै। न्यू डाट रही सूं आथे, लोग तमाशा देखेंगे। बेशरम, तन्ने शर्म कोनी आंदी? राम राम जी, और ठीक ठाक सो? हाँ जी, बस ठीक ठाक कती। घणे दिनां में याद करे। बस जी, एक जरूरी काम सा हो गया था, ज्यातै फोन करया था। हाँ, बताओ। मैं न्यू कहूँ था, छोरी के चाचा ताऊ थोड़ा एतराज सा कर रहे हैं। अक 6 महीने का टाइम बहुत लंबा है। चाचे ताऊ? जित तो आप न्यू कहो थे, करता धरता मैं हूँ, भाई मेरा कुणबा किमे कोनी। वा बात तो सही जी, पर इब के करूँ, मेरी भी तबीयत थोड़ी खराब सी रह है। अर इकी माँ की भी आसंग ना रहती। देखो जी, जो बात खुली थी ना, उसे पर रहो। 6 महीने कही थी, तो 6 महीने में ब्याह करांगे, पहला कोनी हो सके। हनुमान जी। अरे, या तबीयत खराब करता है इब? बस आप न्यू ए समझ लो, न्यू इतनी लंबी रिश्तेदारी निभै कोना। आप एक काम करो ना, घर ना आ जाओ, घर ना बैठ के बतला लेंगे। हाँ, या तो कोई बात कोनी, घर ना आ जाऊंगा, फिर ब्याह 6 महीने में करांगे जी। कोई ना, आप आओ तो सही जी, आके बात कर लें। ठीक सै, मैं तड़कै आऊँ हूँ। ठीक सै, राम राम जी। राम राम। बेटी, होई के बात? बाबू, फोन तो ना ठाया उनने, कई ए फोन कर लिए मन्ने तो। फोन तो ठा लिया करे वो। आज बेरा ना कित बड़ रहे हैं, बता के भी ना गए। नू था उसने बता के चला जाऊं रे। तो कोई बात ना, जा आओ फिर थम, वे आओगे तो उनतै मैं बता दूंगी। ठीक सै, बता दिए बेटी फिर, हैं? ठीक है बाबू। चाह तो पिए सके है। यार, तन्नै बेरा है घर में कितने काम हो गए। अक्षय, फोन कोन ठांदा तू? फोन? ओहो, यो साइलेंट हो रहा बाबू। मेरे कोन ठाए ताऊ, कई देर थी तो इसने। तू मेरे धोरे नहीं था भाई। और रहने दे, पहले करे थे जद भी कोन ठाए तन्नै। प्रतीक के सासरे जाऊँ हूँ। ओड़ै के काम आ गया? उसका सुसरा फोन आ रहा है। के कहे फिर? नू कहा है, ब्याह इब्बे करो। ब्याह इब्बे करो? हाँ। 10 दिन पहले तो बोला 6 महीने की बात हुई थी। जिद्दी ला रहा है वो तो, अर नू बोल्या आ जा एक बार बात करांगे। तो क्यां नै जाओ, तू जिद्दी वो ला रहा है, टाल कर दे, और किते कर दे रिश्ता। तो फिर के बात होगी अक्षय, बात करके देख लो। तो डिम्पल भाई नू तो देख, कह तो 6 महीने की बात कर दी, नू कह बोले इब्बे कर दो ब्याह। नू टाल कोनी होया करे भाई, बातचीत करनी पड़ेगी बैठ के। घटिया माणस सारी उम्र सेधैगा, इब तो ब्याह खातर मुकरे हैं, आगा के बेरा उनका। भाई, इसा मैं पागल कोनी, वो ए बात करण जाऊँ हूँ अर सारी खोल लूंगा अगले के लिए। हाँ तो ठीक सै बाबू, जा आ अर सारी बात कदी साफ साफ कर आइए। भाई, तेरे इतनी दिक्कत सै ना, तो गेली चाल। ठीक कह ताऊ, चला जा अक्षय तू भी। तो चला जा के, चल तू भी। मैं क्या करूँगा, मेरा क्या काम भाई? काम तो म्हारा भी कोनी भाई, चल। नू है भाई, तीन जने होंगे तो पंचायती बात तो करोगे। ठीक सै, चलो। तेरी गाड़ी ले चलांगे, एक बार घर आ जाऊँ। चल बाबू, उसके लेते हैं। फिर फोन आओ उससे के। हाँ, तो ठा के कह दे, आवां हाँ, ये जमाए का। आवां हाँ जी, आवां हाँ। चलो, आ जाओ।